नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। सीजी संतोषी डिशेस एंड व्लॉग्स में आप सबके स्वागत हे। तो आज लेके आए हंव संगवारी हो गाजर के मालपुआ के रेसिपी। गाजर के हलवा तो बहुत बार बनाए हो, खाए हो। तो चलो फिर आज बनाथन गाजर के मालपुआ। अउ ये बहुत ही आसान हे, खाए में बहुत ही टेस्टी लगथे। तो चलो फिर वीडियो ला शुरू करथन। तो देखव, एकरा मैं दो ठन गाजर ले हंव, गाजर ला मैं अच्छे से धो ले हंव। धोए के बाद में एकरा मैं हा गाजर ला कद्दूकस कर लेत हंव। तो देखो, ए तरीका से कद्दूकस कर लेना हे गाजर ला। आप मन चाहो तो एला मिक्सी में पीस के भी ले सकथो। तो देखो, गाजर ह कद्दूकस हो गे हवय। अब एकरा ले हंव मैं गड्ढा वाले बर्तन, तो मैं डाल देत हंव। अब एकरा ले हंव मैं एक कटोरी गेहूं के आटा, तो एला भी डाल दे हंव। दो तीन ठो इलायची हे, ओला भी मैं हा कूट के रखे रहे हंव पहले से, ओला भी डाल दे हंव। शक्कर हे, आप मन चाहू त गुड़ के भी बना सकथव। अउ एकरा खोबरा हे, नारियल के चूरा। तो सब चीज़ ला अच्छा से मिला लेबो। तो अच्छे से एकरा देखो मिक्स हो गे हवय। अब एकरा ले हंव मैं हा पानी, पानी ला थोड़ा थोड़ा डाल के एकर बढ़िया से घोल बना लेबो। थोड़ा से पानी अउ डाल देथन। पानी ला थोड़ा थोड़ा करके ही डालना हे, नहीं तो ज़्यादा पानी, मतलब एक साथ पानी डाल देबो ना तो ज़्यादा गिल्ला हो जाही। थोड़ा थोड़ा करके ही डालना। देखो लसलसा एकर पेस्ट बन के तैयार हो गे हे। तो मैं थोड़ा से पानी अउ मिला देथंव। अब एकरा पानी के जगह आप मन दूध में सान भी सकथव, अगर दूध होही त। तो देखो, एकरा हमर घोल बन के तैयार हे। तो चलो फिर एकर बनाथन मालपुआ। एकर मैं कढ़ाई गरम करे बर रख दे हंव, तेल गरम हो गे हवय। अब एकर अगर घी में तलना होही संगवारी हो, तो घी में भी तल सकथव। एकरा मैं चम्मच की मदद से एक चम्मच मैं डाल दे हंव, गड्ढा वाले चम्मच हरे। आप मन चाहू तो कटोरी के भी इस्तेमाल कर सकथव, गड्ढा वाले। तो देखो, मालपुआ अच्छे से फूले हे। चलो फिर एला पलट लेथन, बढ़िया से लाल के होत ला दोनों तरफ ला अच्छा से सेक लेना हे। तो देखो, मालपुआ ह मस्त बन के तैयार हो गे हे। इही तरीके से सबो मालपुआ ला बना लेबो। अब एला चम्मच की मदद से देखो, एकर जो एक्स्ट्रा तेल हे ना, ओला इस तरीका से दबा के मैं निकाल देथंव। तो बाकी के बचे हुए घोल ला इही तरीके से बना लेबो मालपुआ। तो फिर से मैं एक बार अउ डाल दे हंव। तो देखो, मालपुआ बन के तैयार हे। तो चलो, एला प्लेट में निकाल लेथन। तो देखो, टेस्टी टेस्टी मालपुआ बन के तैयार हे संगवारी हो गाजर के। अगर वीडियो आप मन ला थोड़ा सा भी अच्छा लगिस होही तो लाइक करिहव, और चैनल में नया आए हो तो चैनल ला भी सब्सक्राइब कर लेहू। धन्यवाद संगवारी हो वीडियो देखे बर।